दियो, मौत और गेहकी के कोई ठेकान न रहे छै। एतऽ से हम घुरियो के जा सकै छी। भैया, ला ला, आबू। ए हो। हाँ। फिर तो वही जगह पर चल गेल हे, जगह पावन है, एनहो से छै। हेतै, आब हेतै, हेतै। एना मामा मौसी माय बैसल छ। हे हो, एना बाजार में किया दुनू प्राणी उठ बैठ उठ बैठ करै छौ? भाईजी, जल्दी सिना ला ना, मन अच्छा गेले हो। अच्छा, अरे हने सुना। हाँ, बोलो ने। 2025 जाय वाला छै, 26 के डिजाइन बनल है ना बढ़िया? हाँ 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 हाँ। अरे तोरी करे। देख लो, ए हे हे हे। ए हे। डिजाइनदार छ, डिजाइनदार। डिजाइनदार छ। हाँ। तब भोजियो के लागल है। अरे, गलती फलती बात जब बोल ली तो हे देख लही। आहा। पूरे थिए देबो। लाठी का राखो ने। अच्छा, हने सुना ने। हाँ। डिजाइन तो बढ़िया छ। हाँ, बोलो ने। ए हो, करगर छ कि नहीं छ? भैया, बहुत करगर छै, तू लेबो त ले, आ नहीं तो और दुकानदार के पास चल जा। हने सुनो ने। हाँ, बोलो। एते तू गुस्सा भए किया बोले छ? नहीं दे के मन छ? नहीं हो, ला जा ने। अरे, हम टेबियो, करगर छ कि नहीं छ? नहीं नहीं भैया, वो काम नहीं करिए। हने सुन, लेबै हम ने, दिक्कत तोरा किया है छ? अच्छा, ठीक है, तू बात कर, जल्दी छी। ए, टूट जाते भैया। ना ना, करगर ये छ, नहीं टूटता। अच्छा, बोलो कर क्या टका दाम छ? जा ने, 200 दे दियो, जा। 100? 200, 200, 200। 50 गो। ए हो, अखनी 100 कहै छै, तखनो 200 कहै छ, तब ई निकाल हो। अरे भैया, जा ने, 200 टका दे दियो। अरे सुनो ने, एकर तो 200 टका भेबे करले, फ्री वाला करने गेल भाजी हम। भैया, फ्री कुछो नहीं मिले छै बाजार में। आ नहीं मिले छै तब हम ई की करबै टका लगा के? हाँ, तोरा लेना छै त ले, नहीं तो एने सीधा सुनो। घर चल जा। हाँ। एके दाम हम कहबो, देबो तऽ दे, आ नहीं देबो तऽ तोहर मन। हाँ, बोलो ने। जा ने, 50 टका ला लिह। फिर भागल की हम। हो, खटखट नहीं करी, भोरे भोर बहनी भए नहीं। जाए। नहीं, 50 रुपया में नहीं बिके छै। अच्छा, ठीके छै, नहीं छै तऽ हम नहीं लेबो, तोहर दुकानदारी तूहे कर। ठीक है, जाइयो। ए हे। सामी, आ चाय बेचे वाला दुकानदार नहीं एलै ये? हाँ हे, चाय बेचे वाला ऑर्डर, चाय पीबो? लेमन टी चाय। ए, चाय दियो हमरा। हरिनिया कहो, हिसाबो कर दियो, हिसाब दोनों आदमी कर लियो। हाँ, रखो ना। सामी, आइ लागैये जतरा खराब भए गेल। चाय जतिए छा। एह, लागैये या सुप्ती मौनी नहीं बिकतो सामी। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। बाप जिंदगी कहियो चाय नहीं पीलो, लोग के बीच में पिए छ। देख लियो ते स्वामी। एह स्वामी। सामने है। लोगों का तो बाप जिंदगी चाय नहीं पिल गई। स्वामी, आइ लागै नहीं छो सुप्ती। हे हो। हाँ। कहने तो तोहर बाप दादा नहीं पिले को तो भाई यार पियावे छै तो पीबै ना। ए, कथी लए कह के कहवाबै छो? हैं, कहियो तो नैहरा में चाहिए ने पिए रहो। आ स्वामी। हाँ हरिनिया। आइ लागैये सूजागंज बाजार उदास बुझाबैये, आइ नहीं बिकतो स्वामी जी। बात तू ठीक कहै छो हरिनिया। आइ लागैये सवेरे सवेरे खटखट भए गेला, जै लेल एक सौदा नहीं बिकै छै। डगरा बेचबै बाजार में, सुप्ती बेचबै बाजार में। झगड़ा बेचबै बाजार में। आजू दीना बेचू स्वामी सूजागंज बाजार में। आजू दीना बेच लेबै सुरजा बाजार में। डगरा बेचबै बाजार में। भैया हो, बेटी हो लेबै भैया, बेचिए लेबै ना। ओ, बेटी लेबै ना। भैया, डगरा बेचबै ना। ओ भैया, कोनिया बेचबै ना। भैया, आजू बेचबै ना। ओ भैया, जल्दी बेचबै ना। भैया, जल्दी बेचबै ना। आ आजू दीना बेच लेबै सुरजा बाजार में। आजू दीना। हाँ हरिनिया। ई सब कथी ले ले ले? डगरा कोनिया नहीं ले वाला छियै कोई। ई सब डगरा कोनिया वाला आदमी नहीं छियै तू पर, पता छ? तब? कोई चाय। ई सब बेचै की सब छै सामी? आय? की बेचै छै सब? कोई बीड़ी, कोई सिगरेट, कोई भांग, कोई गुटखा, कोई शिखर, या सब बेचे वाला सबके दुकान छियै। सामी, जल्दी से। बुढ़वा कथी बेचै छै? कोने बेचे छ गो? भए सकैया पान तान बेचे हेतै। पान खेबहो? नहीं सामी। खान ले। आब सामी लागैये नहीं बिकता सामी जी। बात ठीक कहै छो हरिनिया। चाय वाला के कौन आप दुकान पर से ला। ए ओ हरिनिया के चाय दा दियो हो मालिक। हेलो आ। सदा भवान दाहिने आहो सन्मुख रहे कने, पाँच देव मिल रक्षा करे, आहो ब्रह्मा विष्णु महेश ससिया बलराम चंद्रशंकर जी उमा। राम नाम जपते रहो, आहो घरे रहो मन भी, कालिए संभाल हे माँ आहो सीता के पति पति रघुवीर सिया बलराम चंद्रशंकर जी उमा। आग लगी आकाश में, आहो ठप ठप चुबे गंजो, अगर संत नहीं रहता तो आहो जल जाता संसार। रसिया बलराम चंद्रशंकर जी उमा। महावीर जी। बाबा। हे हो महावीर जी। बाबा। पटनापुर में महावीर जी। हाँ गुरुदेव। जात के हरिओम जजमान बसैया। हरिडोम जजमान बसैये। हाँ महावीर जी। हाँ बाबा। हे हो महावीर जी, सुतो घरी हरि नाम जपैया और उठ तो घरी हरि नाम जपैया, मुख से न भूलिए महावीर जी। बहुत धर्मात्मा हरिडोम पटनापुर में ये महावीर जी। बड़ा ज्ञानी छे। बहुत ज्ञानी है महावीर जी। बड़ा व्यवहारिक छे। हे हो महावीर जी। हाँ बाबा। चला चला पटनापुर महावीर जी, आय हरिडोम के चैच लबई महावीर जी कि जचना में ठहरैया कि नहीं ठहरैया महावीर जी? महावीर जी। हाँ बाबा। हे हो हमरे नाम छियै धर्मराज। छियन तब। और हमरे नाम छियै जमराज। यमराज। यमराज। अच्छा बाबा। और हमरे नाम छियै कालिदास। कालिदास। हाँ। जी बाबा। हे हो महावीर जी। हाँ बाबा। जे हमरा से छल करते महावीर जी, ओकरा दुनिया संसार में विनाश कह देबै महावीर जी। महावीर जी। हाँ बाबा। चलू आ पटनापुर हरिडोम के जचनाइ छै महावीर जय जी। चलबै। हाँ, आ जचनाइ छै महावीर जी। जब बाबा यहाँ कहबै हम नहीं जब, हम पीछा से चले छी। जल्दी चलियो बाबा। ठीक छै महावीर जी, चलू। चलू बाबा। आ है चालत चाल हनुमान, पवन वीर जइबै हो पटना पूरा ये। ए हो चाला चाला ओ हनुमान। पवन बीरा जाय रे हो पटना पूरे। हे हो गौरवी गौरव तोरबै। पवन वीर तोर देबै दुनिया सारे सार। ए हो गौरवी के गौरव तोरा के। ए हो गौरवी के गौरव तोरा रे। पवन बीरा तोरा हो पटना हे। अब है चाला, है चाला जे हो। चाला त चाला, हनुमत बलबीर। है चाला हो पटना पूरा, हे हैया। पटना के सीमान बहालिए हो। महावीर जी, हे हो महावीर जी। चलिए पुरस्कार को आओ, आप है सीताराम मंडल जी की तरफ से। बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए के पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो नानी दादा की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। रम नम के नदिया बहल चल जाए मन कोई कोई नहा। के नदिया बहल चली जाए मने कोई कोई ना है। रम रम के नदिया बहल चली जाए मन कोई कोई नहा। राम के नदिया बहल चली जाए मने कोई कोई ना है। आप है भगवान के दरबार में रामदेव यादव जी। हाँ, जय हो जय हो। भगवान के दरबार में, प्रभु के दरबार में आप हैं रामदेव बाबू यादव जी। शानदार 51 रुपए के पुरस्कार भेजे हैं। हाँ, जय हो नानी दादा की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। जय हो जय हो। मरमा नहावे यो विष्णु नहावे। मरमा नहावे यो विष्णु नहावे। मरमा नहावे विष्णु नहावे। मरमा नहावे यो विष्णु नहावे। कृष्ण जी बचल चल जाए मैं कोई कोई नहाए। रम रम के, रम रम के नदिया बहल चली जाए मैं कोई कोई नहाए। रम रम के नदिया बहल चली जाए मैं कोई कोई नहाए। रम रम के नदिया बहल चली जाए मैं कोई कोई नहाए। रम रम के नदिया बहल चली जाए मैं कोई कोई नहाए। रम रम के नदिया बहल चली जाए। ए! चलिए पुरस्कार को आप हैं शंभू यादव 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। महावीर जी, हे हो महावीर जी। हाँ बाबा। यह छियै पटना के सीमान महावीर जी। ई पटना के सीमान छियै ने? हाँ, यह पटना के सीमान से महावीर जी। देख लो हो कितना घना घोर जंगल पटना के सीमान पर है महावीर जी, महावीर जी। हाँ बाबा। हे हो महावीर जी। हाँ बाबा। आन दिना पटनापुर के जारी है महावीर जी। हाँ बाबा। आई पटना के सीमान पर एक गो बाट रहे महावीर जी। आय महावीर जी, आय पटना के सीमान पर दूगो रास्ता देख रहल छी। दूगो बात छै? हाँ, हे हो महावीर जी। जी बाबा। कोन रास्ता पटनापुर जतै महावीर जी, एकर पता नहीं है। किया तो पहला लिए एके गो बात रे महावीर जी। तैं भूल गेलियै रास्ता? हाँ, आ देख रहल छी दूगो रास्ता फूट गेल छै। तऽ की करबै बाबा यौ? हे हो महावीर जी, देख लो महावीर जी। हाँ बाबा। आई जंगल में गाय सिलार मार रहल छै। मार रहलै ये? हाँ, कोई न कोई जरूर गाय के ढोरा हेतै। चलू ओकरा पूछ लेबै आ तब पटनापुर के चलि जेबै। आ आ तऽ चल हो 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 चल। हो हो हनुमान पवन वीर। नक्शा। आह, जाए हो जाए। ए! महावीर जी, इवे इवे देख लो महावीर जी। हे हो महावीर जी। हाँ बाबा। गाय के ढोराई गाय के बटोरने जा रही है और गाय के ढोराई के नजर हमरे पैया बाबू। हाँ बाबा, प्रणाम बाबा। खुश रहे बाबू। अरे तोरी के तोहर त गद्दे से आशीर्वाद दे छ बाबा। बाबू। हाँ हाँ। हे हो बाबू, गाय के ढोराई। हाँ बाबा, पहले एक बात अहाँ बताबू बाबा। हाँ, बोला बाबू। अपने सुनसान जगह पटनापुर के सीमान पर हमरा कौन असगुन से याद कर लिए यो? बाबू, गाय के ढोराई। हाँ हाँ बाबा। तोरा हम ऐस गुण से बोल लिया बाबू कि हमरा यह पटनापुर जाना छै बाबू, हमरा पटनापुर के रास्ता बता दे बाबू। बाबा। हाँ। अपने के तो हम जरूर पटनापुर के रास्ता बतेबे। हाँ बाबू। लेकिन बाबा, अपने एक बात बता देती तो तुरंत बता देती है ना। हाँ, बोलो बाबू। हे देखो बाबा, हमर गैया आवाज मार रहल छै। ओकरा शांत कर दे बाबू, तोहर गैया कतौ ने भागते बाबू। तब ठीक छै बाबा, अपने एगो हमर बात ध्यान से सुनियो। पटनापुर नगर में बड़ी टा के बस्ती छै बाबा। ओहना के जेबह घूमि के तऽ पटनेपुर, ओहना के घूरि के जेबह तऽ पटनेपुर। जाय हो जाय। आ जेबह बाबा अपने केकरा कोन? हे हो बाबू, गाय के ढोराई। हाँ हाँ बाबा। हे हो पटना।